नमस्ते प्रणाम। हम गगटल सिंह सब श्रोता है गोड़ के गोड़ लगते हैं आशीर्वाद की कामना करते हैं। आज बड़ा खुशी के बात बा कि हमनी के दोनों स्टार पावर स्टार ट्रेंडिंग स्टार जॉन कोहली दोनों भाई लोग कल अवार्ड शो रहा लखनऊ में। दोनों भाई लोग गले मिलल बानी लो, दोनों भैया लोग अपना में प्यार बटले बानी। बड़ा अच्छा लागल। एगो भोजपुरी खातिर बहुत अच्छा सुनहरा पल बा, बहुत अच्छा सुनहरा पल बा, खुशी के पल बा कि दोनों भाई मिलनी लो। भगवान से यही विनती करम कि ई जौन बा कि दोनों भाई मिलल बानी लो, फिर से ई जोड़ी जौन बा कि फिल्म में काम करे, दोनों आदमी के फिल्म आवे, ये हम भगवान भोलेनाथ से विनती करें, आग्रह करें। इहे प्यार दुलार जीवन भर बना रहो, कहूँ भोजपुरी में झगड़ा तकरार होखबे ना करो, हम इहे कहें। लेकिन अफसोस के बात इहो बाटे कि साला जे लोगवा विवाद करावत रह, चाहे ये लोग के बीच में विवाद होई तो जे रोटिया अपन सेकत रह, वो लोग के का हुई बबुआ अनका लाड़े मनोहर ताड़े। अब का हुई? अब तो साला रोटी से काई ना। अब मने अब भगवाने वो लोग के अब सहारा बाड़े। देखिए वो लोग का करी का ना करी, प्रभु जी के कृपा बस बना रहे। लेकिन हमरा इतने टेंशन बा कि अब वो लोग के होई का भैया, वो लोग के होई का जे रोटी से कतरल। खासकर न्यूजो वाला लोग के जे यूट्यूबर बाटे, वो लोग कंट्रोवर्सी में पूरा डाली वीडियो। खेसारी ने पवन सिंह को ये कहा, पवन सिंह ने खेसारी को ये कहा, रेल दिया, ठेल दिया, दुका दिया। लेकिन तोहरो लोग इनके भैया शटर तो बन, लेकिन ना मेहनत करो लो, बढ़िया चीज़ चढ़ावो, भगवान सब पर मेहनत के फल दी हैं। तुम लोग विवाद कराओ तो लो ज़्यादा, इन्हें से इन्हें डिस डैक तेरे सबाई कह के सुन के तोहरो लोग के दुकान बंदे बराबर बा। लेकिन मेहनत करा चली सब लोग के। लेकिन ज़्यादा टेंशन बा बबुआ कि जे विवाद के रोटी से कतरल दोनों बगल से, वो लोग के का हुई? हम तो यही फेर में बानिए बबुआ। लेकिन चली दोनों भाई के मिलन भइल, बड़ा अच्छा लागल, बड़ा प्यार दुलार मिलल। यही बतिया के सोच के अटल सिंह सोचता रहे कि एगो हम गाना गा दी दोनों भैया लोग, माने प्यार आपस में जुटल बा बड़ी दिन बाद। बहुत झगड़ा तकरार माने मार पीट नहीं कर, लेकिन बात से कुछ ऐसा हो गई कि जो ना कि इहों के मन के ठेस पहुँचल, उहों के मन के ठेस पहुँचल। लेकिन ऐसा ना के चाहिए। चली प्रभु जी के दया भइल, दृष्टि भइल कि सब भोजपुरी परिवार एक साथे लोग बैठल। रात के जो लखनऊ में भइल बा धमाका, हा मन गदगद अभी तो रहल ना। लेकिन यूट्यूब पर देख के, सोशल मीडिया पर देख के दिल जैसे गदगद बा कि दोनों भाई लोग एक बानी। मजा आ गई, बहुत सुंदर लागता कि लो दोनों आदमी मिल गई है। उहे बात बा गाना रुआ ठीक गईले बानी कि शक्तिवान लागल लक्ष्मण के, अरे रोवेले रघुराई, अखिया खोल बबुआ बोलब के छोटका भाई, अखिया खोल बबुआ। चली बड़ा सुंदर लागता। यही दोनों आदमी के देख के आज हम माने गाना रिकॉर्ड करे जा रहल बनी। आज सोचे तनी गाना हम यहाँ लोग पर गाइए दी। बाकी बना रहे के बाद जय हो, प्रणाम, नमस्कार, जय भोजपुरी समाज। और तमाम दर्शक से, जनता जनार्दन से ये निवेदन रही कि हर एक कलाकार के दुलार प्यार दी, सपोर्ट करी, जातिवाद गावे लसन के जूता से मार के भगाई। महादेव के कृपा सदैव बना रहे। हर हर महादेव।